एप्रिसिएशन यह गई दिली एप्रिसिएशन अस वन दिली मोहब्बत हे कोर आज आज मिलो ऐसे तमिक बदल दपान हे खबर कारण क्या या ना कारण स्टूडेंट गुस्तखी कारण मे वो पत्म लट टीचर योत सू नफर आस हमेशा दपान मून स्टूडेंट गए मान खुत हर खस बोय आज बेन आ वन अगर मे आज बोय मे आज बेन बहुत दपे लसन मगर पोव ग बन मगर टीचर सह हमेशा दपान हे ना स्टूडेंट स्टूडेंट सुन रोशन स्टूडेंट सुन कह गुस्तखी कर सन अमस हेचन सह जरूरी योत नहीं गुस्तखी कर तोतान तेल शुर कह लिहाजा कर फरजान शुक्रिया अदा कर कि बराबर सो फर्स्ट टू एट्थ जेबापास मं दु प्रूव कर एज अ बेस्ट स्टूडेंट लास्टस तो द्राय पोजीशन होल्डर वनकस कोर चौदहन स्टूडेंटन टॉप तो यह या खास कर बो वो तुम खबर इन आ पता ना आ आइडेंटिटी पता फरजान मल मज त्रो घर गामस मज घर त्रा सहल कत तपा ये शाम त्रिश लगे मैं रोप लाख पत् मतलब आस वे दोनवे बस वर्किंग मं तोर गई डेर सकूलस मज डेर पत् अकिस बच्चस खुद ईच जिंदगी निछावर कर अजकिस दुनिया मं पेरेंट आो डायमंड्स यह सहल कत कह मानित कह मतलब मे मोल दुकानदार दपे बहुत दुकान बंद कर तेल मे गक बाक फाक दिन मगर इंदो पेरेंटो तरह सपोर्ट तो तेल आव ये बो साइडस ना मतलब मेहनत तेल गई बराबर वनकस ते फरजानस मिलो अवे वो अमिस कि यहाँ तो सकूलस यह गए हाजिर इतनी गो नट वन स्टाप मगर वन फरजानस अगर अमिस कह सहूलियत आज कुछ सात जरूरत कह बिला जीजक बेई साइमा मैडम फोन कर मे इत जरूरत साइमा मैडम हे वन अगर अमिस कह आडियो बुक आज कह चीज आरत अच्छे इतनी तो बेस्ट ये कि यह गो वह रुत फरजान जी आए अम दौ हे अहन सा बहुत शुक्र गुजार साइमा मैडम
أمۍ پرناووس بہٕ بہٕ نسا گوٚو نہٕ خاص کر کوٚر أمۍ کووِڈُک ذِکِر، ییٚمہِ ساتہٕ سٲری ٲسۍ مطلب دپان ہے وۄنۍ گٔے ڈراپ آوُٹ سٲنۍ شُرۍ کُنہِ ساتہٕ. مگر فرزانا کیاہ باسیو ژےٚ ایٚگزام دِتھ ایٹتھُک؟ اچھا تہٕ یُس یہِ آف لاین ایٚگزام دِتُو اتھ منٛز مہ اوسُے تھار ژےٚ وۄنۍ کیاہ بنہِ نہ ژٕ ٲسٕکھ ریڈی ایٚگزام خٲطرٕ؟ چلو وۄنۍ چھُے مُبارک ہَتھِ ہَتہِ لَٹہِ، وۄنۍ پَزی ژےٚ زیادٕ محنت کَرٕنۍ. یِم اوٚتانِکۍ ؤری ٲسۍ یِم ٲسی ہیٚچھنٕکۍ، وۄنۍ چھی تِم ؤری ژےٚ مطلب یِمن منٛز ژےٚ کیٚنٛہہ کارکردگی گژھِ کَرٕنۍ. انشاء اللہ کَرِ نہ سٲری سَپوٹ ییٚمہِ ساتہٕ اِنسان نیرُن چھُ. نہ کَرُن چھُ، یِمن چھُ اَسہِ فرض. انشاء اللہ آسہِ رُتُے رُتُے آسہِ رُتُے آسہِ بِلکُل. روشن بِلکُل بِلکُل، یہِ چھُ وۄنۍ سٲنۍ تَتہِ ایٚمبیسڈر یِوان، یہِ چھُ نُمایندٕ سٲنۍ. بوڑ ایٚگزام چلو.